ए रहो कितना निमन नाचता है ए हट्टी ना ब्रह्म ए भौजी कहां में खड़ा हो ये केने कोई रे हेरा भी है देखो तन के बारे सिंगार पटार कोले बोले ते हूं तुर दिया दिन लोग है कान में के कहां के पहले बड़ो ई कान में के बाली ई बाली बलिया के ह अच्छा बोलिए हां वो तो नहीं है आई मंटिका ई मंटिका इसीपुर के ह ईसुपुर के हां आई नाक में के ई नाक में के लच्छीपुर के ह आई ओठ में के ओठ लाली ई ओठ में के लाली आरा के ह हां ये उठलाली मिठाली देले बड़ा आई आँखी में के काजर ई काजर त छपरा के ह घन रे छपरा एगो लड़का हां भाई ए रो काहे न के खड़ा हो खतरा उठ रहे ये बियाह हमारे के न धरी न गैस में नहीं लेबा स्वर्गीय दिनेश बाबू कार्यकर्ता बानी विदेश बाबू कार्यकर्ता बानी अखिलेश पांडे जी उमेश पांडे जी कांग्रेस पार्टी के माध्यम से बाकी भाई हमारा मन में खेला जनता ने कहा पंकज भाई एगो 500 अधिका हलचल के दल बना वो बिट्टू भैया के नाम था शुरू में हो नजरी पर नचतिया तू आई ना बोले हमारा मन ना लगे अभी तू अब हम कह देंगे अपन देख